खबर छत्तीसा म आगू बढ़बो। प्रदेश म धान खरीदी केंद्र मन ले अलग-अलग तरह के मामला आगू आथे। यही तरह के एक अलग तरह के मामला आगू आहे कवर्धा जिला ले। कवर्धा ले जो बड़े खबर आप मन ला बताथन, वो ये है कि यहाँ के धान उपार्जन केंद्र म कलेक्टर के औचक निरीक्षण होइस हे, जेमा भारी गड़बड़ी पाए गए हे। गड़बड़ी ये पाए गए हे कि यहाँ जो धान खरीदी केंद्र हे, यहाँ घुन लगे हुए धान खरीदे गए हे। केंद्र ले लगभग 246 कट्टा घुन लगे हुए धान खरीदी करे गए हे। तो एखर बाद एक बड़े कार्रवाई निकल के आए हे। कलेक्टर अवनीश शरण हा औचक निरीक्षण करे हे धान उपार्जन केंद्र म। तो ये जो बड़े खबर आप मन ला बताथन, कवर्धा ले आए हे, जिहां जुनवानी जंगल उपार्जन केंद्र के प्रभारी ला निलंबित घलो कर दिए गए हे। केंद्र ले 246 कट्टा घुन लगे धान ला बरामद करे गए हे। कलेक्टर अवनीश शरण के द्वारा एक बड़े कार्रवाई निकल के आगू आए हे। तो कवर्धा के ये मामला आप मन ला बताथन, जिहां घुन लगे हुए धान ला बिसाए गइस हे, इहां रखे गइस हे, 246 कट्टा घुन लगे धान बरामद होइस हे। एकर बाद कलेक्टर अवनीश शरण ह बड़े कार्रवाई करे हे, इहां के जो प्रभारी हे ओला निलंबित कर दिए गए हे। चला, यही बारे में ज्यादा जानकारी बर हमर संग जुड़त हे कवर्धा ले हमर डिजिटल रिपोर्टर तिलेश सेन। तिलेश, का कुछ पूरा जानकारी हे एमा? जी प्रकाश जी, विगत लगातार प्रशासन ह धान खरीदी के ऊपर निगरानी बनाए हुए हे और धान उपार्जन केंद्र मन ऊपर लगातार निरीक्षण करे जात हे। विगत 2 दिसंबर को रेंगाखार के ग्राम जुनवानी जंगल म धान उपार्जन केंद्र म औचक निरीक्षण एसडीएम के द्वारा करे गए रहिस, जेन म घुना लगे 246 कट्टा धान ला जब्त करे गए रहिस, जेखर ऊपर आज कलेक्टर अवनीश शरण ह कार्रवाई करत समिति के प्रबंधक तुलसीराम सेन ला निलंबित कर दे हे। जी जी, और तिलेश, ये बड़े सवाल यही आथे कि जब भी धान खरीदी होथे तो बिल्कुल ओकर गुणवत्ता के जांच करे जाथे, रगड़ के भी देखे जाथे। तो ये जो बड़े मामला आघू आहे, घुन लगे धान ला खरीदे जाना, कहीं ना कहीं वो जो प्रभारी हे ओकर कोखरो करना मिली भगत के संकेत मिलत हे का? जी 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 प्रकाश जी, बिना मिली भगत के कोई ऐसन धान खरीदी नहीं करे जा सके और ओकर मानकता के, गुणवत्ता के जांच करे जाथे धान खरीदी के समय। तो अगर कहीं धान खरीदी बिना जांच करे अगर करे गए हे तो बिल्कुल एमा समिति प्रबंधक और जेन ऑपरेटर वगैरह हे, सब एमा मिले जुले हे। जी, तो कबीरधाम जिला के अंतर्गत सिर्फ कवर्धा म ये कार्रवाई चल रही या पूरा जिला म कमोबेश यही स्थिति दिखाई पड़त हे? जी प्रकाश जी, पूरा जिला म कलेक्टर महोदय औचक निरीक्षण लगातार करत हे और उनकर पूरा टीम, एसडीएम, तहसीलदार सबो मिलके धान खरीदी के ऊपर नजर बनाए रखे हुए हे और जहां भी कोई गड़बड़ी नजर आवत हे वहां पर बिल्कुल सब कर्मचारी के ऊपर या फिर समिति प्रबंधक ऊपर कार्रवाई करे जात हे। चलो तिलेश, ये पूरा जानकारी बर आप मन के बहुत बहुत धन्यवाद। तो ये रहिन हमर संग तिलेश सेन, जिन बताइस हे कि कैसे घुन लगे धान ला भी बिसाए जावत हे। तो एक बड़े कार्रवाई निकल के आघू आइस हे कवर्धा म, जिहां कलेक्टर अवनीश शरण हा बड़े कार्रवाई करत हुए उहां के धान खरीदी केंद्र के जो प्रभारी हे ओला निलंबित कर दिए हे। तो अब देखे वाला बात यहू होही कि का ये जो कार्रवाई हे आघू भी जारी रही या फिर ऐसने गड़बड़ी अउ भी आघू आत रही। फिलहाल एक छोटे से ब्रेक बर हमन रुकत हन, छोटे से ब्रेक के बाद फिर से लौटबो। आप मन देखत रहो न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।